नेपाल भाषाय् पुलांगु साहित्य मध्ये छगू वीरकुश बाखं नं खः। थ्व वीरकुश धइम्ह छम्ह जुजु खः। वइगु रूप थपाय्‌सकं कुरूप जुयाः स्वये मात्रं ग्यानापुसे च्वं। वइगु कुरूपं यानाः वइ दाजुकिजापिं सकसियां ब्याहा जूसां वइ ब्याहा जुइ फइ मखु। छन्हु जाल झेल यानाः वइत छम्ह बांलासे च्वंम्ह सुदर्शन नांम्ह ल्यासे ब्याहा यानाबी। थपाय्‌सकं बांलाःम्ह मिसायात अपाय्‌सकं कुरूपम्ह मिजं भाःत लाःगुलिं मखुथि जुइ धकाः वीरकुशया मामं ब्याहा यानाबी धुंकाः नं भौयात थः काय्‌या रूप मक्यंसे तयातइ। बहनी द्यः ख्यंसे च्वने धुंकाः जक भाःतया क्वथाय् छ्वइ, क्वथाय् नं मत च्याकाः च्वने मदु धकाः धाइ। थ्व खँय् लुइ मखायाः भौम्हं माजम्हय्‌सित मत च्याकाः च्वने दयेमाःगु खँ धाइ। माजम्हं मचा छम्ह मदय्‌कं भाःत नाप मत च्याकाः च्वने मज्यूगु लाय्‌कूया नियम कने, थः नं न्हापा अथे हे यानाच्वनागु धकाः बनावटी खँ धाइ। भौम्हं थः भाःत वीरकुशया ख्वाः स्वयेगु जिद्द यानाच्वंगुलिं छन्हु माजम्हं वीरकुशया बांलासे च्वंम्ह किजा इन्द्रकुशयात समाः यानाः वया ल्यूने दाजुम्ह वीरकुशं कुसां कुइकाः वइ। सुदर्शनं इन्द्रकुशयात थः भाःत धकाः ताय्‌काः लुधनी, तर कुसां कुइकाः वःम्ह छम्ह धाःसा स्वये हे राक्षस थें च्वंम्ह व स्वसा हे मदुगुलिं वइत लाय्‌कुलिइ मतसे मेथाय् ज्याय् छ्वयेगु खँ पित हइ। माजम्हं व स्वयेबलय् अथे बांमलाःसां सकसिनं हनाबना तयातःम्ह व महावीर खः, वइगु पराक्रमं हे सकल लोकया पालन जुयाच्वंगु खँ कनी। छन्हु सुदर्शनं थः भाःत व हे कुरूपम्ह वीरकुश खः धकाः सीकाः भाःतया छेँय् मच्वंसे थःछेँय् च्वं वनी। वीरकुशं वइगु माया त्वःते मफयाः वइत लय्‌ताय्‌केत थीथी कथं मेहनत याइ। छन्हु वीरकुश पुखुलिइ वनाः ख्वाः छिगु वंबलय् लखय् थःगु ख्वाः थःम्हं खनाः थ्व सु मनू धकाः अजू चाइ। लिपा क्वथीक स्वयेबलय् व कुरूपगु ख्वाः ला थःगु हे जुयाच्वन धकाः सी। वइत थःगु कुरूप खनाः सिनावने हे मास्ति वइ, आत्महत्या याये धकाः कुतः याइ। थज्याःगु हे खँ थ्व बाखनय् हनातःगु दु। थ्व नेवाः समाजय् न्हापा यक्व चले जूगु बाखं खः। थ्व उबलय् त्वाःत्वालय् क्यनीगु प्याखं नं खः। थ्व बाखं दुथ्याकातःगु वीरकुशया विरह नांगु म्ये छपु नं दु। करमसं च्वसे हलगु बिहलप्य माल थनि, जोगी जुसे देशान्तर वने, किजा द्रुमकुशयात राज्य अभिषेक बिये, मामयाके बेला फ्वनाः सुदर्शना माला वने। थ्व बाखंया महत्व थौंया पुस्तां मसी धुंकल। गुलिसिनं थज्याःगु बाखं दु धइगु नं सी मखुत। उकिं मस्यूपिन्सं सीकेत, अले स्यूपिन्सं हानं छकः लुमंकेत थ्व बाखं ब्वनेत्यना। थ्व ल्हातं च्वयातःगु थ्व वीरकुश बाखंयात अनागारिका बिरिबतिं भचा छ्वाय्‌फ्वाय् यानाः न्हूगु भाषां च्वयातःगु खः। थ्व वीरकुशया बाखं नांगु सफुतिइ च्वंगु ब्वनेत्यनागु खः। थ्व नेपाल सम्बत 1114 सालय् धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीं पिकयातःगु सफू खः। बाखं भचा ताःहाकः जूगुलिं छकलं न्यनाच्वनेत इलं लाइ मखु, उकिं ब्वब्व यानाः पोस्ट यायेत्यना। थौंया न्हापांगु ब्व न्यनादिसँ, न्हापांगु ब्व थुकथं न्ह्याइ। वाराणसी नगरय् सुबन्धु धइम्ह जुजुं राज्य यानाच्वन। थुम्ह जुजु साफ न्यायप्रेमी प्रजापालक जुयाः ऐश्वर्यपूर्वक सुख भोग यानाच्वन। तर सन्तान छम्ह मदुगु कारणं मनय् तसकं सुख मदय्‌काः सन्तानया लागि कुलदेवता पुजा यात। अले कुलदेवता प्रसन्न जुयाः जुजुयात म्हगसय् धाल, महाराज, छं सन्तान फ्वनागु जूसा जिं उपदेश बी। थ्व संसारय् श्री करुणामय बिना मेगु छुं मदु। वसपोलया भक्ति यानाः अष्टमी व्रत या। छं मस्यूसा गुरुयाके न्यनाः शास्त्र अनुसार विधि विधान सकतां दय्‌काः व्रत धारण या। अले वसपोल प्रसन्न जुयाः सन्तान दय्‌काबी, अले जक छंगु कुल स्थिर जुइ। थथे कुलदेवतां आज्ञा दय्‌कूगु न्यनाः जुजु तसकं आश्चर्य जुल। अले म्हगसय् कुलदेवतां धाःथें पुरोहित सःतके छ्वयाः वइत थःगु म्हगसय् म्हंगु फुक्कं खँ कन। पुरोहितं नं जुजुयात थुगु खँ न्यनाः तसकं आश्चर्य जुयाः अष्टमी व्रतया विधि विधान फुक्कं बिन्ति यात। अले अष्टमी व्रतया महत्व कनाः न्हापा जुयावंगु बाखं छपु नं कन। उपोषध धइम्ह जुजुयात नं सन्तान मदयाः खुद्वः रानीपिं बिहा यात नं सन्तान प्राप्त मजूगुलिं थः गुरुया आज्ञा अनुसारं अमोघपाश लोकेश्वरया भक्ति यानाः अष्टमी व्रत धारण यात। अले तिनि सन्तान छम्ह प्राप्त जुल। उकिं उम्ह जुजुया नां उपोषध धकाः प्रसिद्ध जुल। गुरुया आज्ञा अनुसार अष्टमी व्रत दसेंलि सुबन्धु जुजुया लिछनय् कै छगः वयाः यक्व वासः यात नं मज्याः तःगः जुयावल। 10 ला दसेंलि थुगु कै तज्यानाः उकिं तसकं बांलाःम्ह 32 ता लक्षणं सम्पन्नम्ह राजकुमार छम्ह जन्म जुल। थुम्ह राजकुमार जन्म जुइवं खुद्वः रानीपिनि दुरु खानावल। अले दक्व रानीपिनि राजकुमारयात बाजिं बाजिं दुरु त्वंकेगु यात। अथे जूगुलिं थुम्ह राजकुमारयात महाघाता राजकुमार धकाः नां तल। राजकुमार शुक्ल पक्षय् चन्द्रमा बढे जूथें न्हिं न्हिं तःधिकः जुयावःवं थःम्हं हे राज्यय् भाला कयाः सकलें प्रजापिन्त धर्मखँ कने फयाः नित्य अष्टमी व्रत यानाः आनन्दं च्वनाच्वन। छन्हु थःगु नित्य अष्टमी व्रत सिधय्‌काः क्षीर पालन यानाः पर्णशालाय् बास यानाः बिज्यात। चान्हय् थुम्ह जुजुं तुबया दथुइ मूत्र त्याग याःबलय् बीज उत्पन्न जुयाः थुगु बीजं उत्पत्ति जूगु तुमा छम्ह तसकं तःपु जुयाः बढे जुजुं वल। उगु तुमायात छचाःखेरं मेगु तुमातय्‌सं चाःहुइक घेरय् यानातःगु जुयाच्वन। मालिं थ्व दृश्य खनाः तसकं आश्चर्य जुयाः थ्व खँ जुजुथाय् वनाः कं वन। अले जुजुया मन्त्री व भारदारपिं नाप ब्वना यंकाः स्वःवंबलय् उगु तुमा खनाः तसकं आश्चर्य जुयाः जुजु पुरोहित, ज्योतिष पण्डितपिन्त तयाः क्यना स्वःबलय् इमिसं थ्व लक्षण तसकं बांलाःगु व वंश स्थिर जुइगु लक्षण धकाः फुक्क खँ कना थकल। थनंलि कथं नं सुरुचिरानीया दुरु खाना वल। थ्व खनाः सकलें आश्चर्य जुइकाच्वन। छन्हु पुन्हिया चान्हय्‌सिया स्वंगू प्रहरय् नसंचा इलय् थुगु तुमा पम्हुयाः तसकं बांलाःम्ह राजकुमार छम्ह जन्म जुल। अले सुरुचिरानी थुम्ह राजकुमार कयाः हयाः दुरु त्वंकाः लहिनातल। तर जुजुया मनय् तुमां जन्म जूम्ह मचा गथे जुजु जुइ फइ धकाः शंका जुयाः हानं छकः राजपुरोहितपिं सःतके छ्वयाः थःगु शंकाया बारे न्यना स्वःबलय् इमिसं अष्टमी व्रतया आनुभावं जन्म जूम्ह मचा चक्रवर्ती जुजु जुइ फइ धकाः धाःबलय् जुजु व रानी निम्हय्‌सियां मनय् हर्ष यानाः ब्राह्मणपिन्त दान पुण्य यात। जन्म कर्म याःबलय् तुमां थःगु इच्छां जन्म जूम्ह मचा जूगुलिं पुरोहितपिन्सं थ्वया नां इच्छाकुश धकाः नां प्रख्यात यानाबिल। थुम्ह राजकुमारयात जुजुं च्याम्ह दुरुमांपिं तयाबिल। च्याम्ह मध्ये निम्हय्‌सियां दुरु त्वंकीगु, निम्हय्‌सियां मलमूत्र त्याग याकीगु, निम्हय्‌सियां वासः नकीगु व निम्हय्‌सियां म्हितका च्वनीगु। थुम्ह राजकुमार शुक्ल पक्षया चन्द्रमा बढे जू थें बढे जुयाः तःधिकः जुयावल। 5 दँ 6 दँ दयेवं गुरुयात लःल्हानाः आखः स्यन। लिपि, व्याकरण आदि नाना प्रकारया काव्यशास्त्र विद्या, धनुर्विद्या इत्यादि सकतां पारंगत जुयावसेंलि मांघाटा जुजु हर्ष जुयाः भिंगु दिं स्वयाः कन्या ब्याहा यानाबिल। छन्हु भिंगु दिं स्वयाः राज्याभिषेक यानाबिल। छन्हु मांघाटा जुजु बुरा जुसेंलि थःगु शरीरय् च्वंगु मुकुट त्वयाः राजकुमारत पुइकाः सकल प्रजागणपाखे स्वयाः आज्ञा दय्‌कल। भ्व प्रजागणपिं, आवंनिसें इच्छाकुश महाराज जुल, छिमिसं थुम्ह जुजुया सेवा यानाच्वँ धकाः धयाः थः पुत्रपाखे नं स्वयाः आज्ञा दय्‌कल। भ्व पुता, थुगु राज्यया अभिभार छन्त जुल, जिगु भाग्यं करुणामययागु दयां छथें ज्याःम्ह पुत्र प्राप्त जुल। आः जि जन्म जुयागु सार जुल। छं अष्टमी व्रत त्वःते मते, सामर्थ्य दुसा नित्य, मखुसा शुक्ल पक्षस जक जूसां या। थुगु पुण्य धर्मं मोक्ष लानाः स्वर्गवास लाये दइ। थुजक धर्म गुबलें त्वःते मते, हानं प्रजागणपिन्त दुःख बी मते। आदि धयाः हानं प्रजागणपाखे स्वयाः धाल, भ्व प्रजागणपिं, छिमिसं गथे जितः मानय् यानावल, अथे हे जि काय्‌यात नं मानय् याना तयेमाल। थुकथं अष्टमी व्रतया प्रशंसा कनाः सुरुचि रानी सहित तपोवनय् प्रस्थान याना बिज्यात। इच्छाकुश जुजुं नं थः बौया आज्ञा पालन यानाः प्रजागणयात प्रतिपालन यानाः राज्य चलय् यानाच्वन। छन्हु 500म्ह रानीपिं मुंकाः अष्टमी दिं खुन्हु उपोषध व्रत पालन याये धकाः दूतयात अलिन्दा महारानी सःतके छ्वत। सःतः वःपिं दूततय्‌के महारानीं गुकथं व्रत पालन यायेगु धकाः न्यंबलय् दूतं धाल, व्रत पालन यायेबलय् न्हापां तीर्थस्नान यानाः शुचि जुयाः निराहारं श्री करुणामय भजन यानाः अहोरात्र पूर्ण जुइकाः क्षीर पालन यायेगु। क्वं चिकं सायेगु व समाः यायेगु, तिसा वसः तीगु, खाताय् द्यनेगु आदि छुं हे मयासें केवल करुणामययाके मन तयाः तुयुगु वसतं पुनाः व्रत यायेमाः धकाः धाल। थ्व खँ न्यनाः महारानी तसकं मनय् सुख मदय्‌काः तं चायाः दूतयात थुजक व्रत च्वनेगु थःके इच्छा मदुगु खँ कनाः हक्काः छ्वत। इच्छाकुश महाराजं हानं मेम्ह दूत छ्वतं नं वयात नं अथे हे यानाः हक्काः छ्वत। लिपा इच्छाकुश महाराजया विवाह यानातःम्ह रानी मदय्‌कं गथे व्रत पालन याये धकाः मनय् सुख मदय्‌काः थःम्हं हे रानीत सःतः वनाः रानी ब्वना हयाः अष्टमी व्रत पालन याना बिज्यात। अलिन्दा महारानी ममरु ममरु तं तं चायाः नयेपित्याः ख्वाः वय्‌काः करं बरं अष्टमी व्रत पालन यात। थ्वयां लिपा रानीया गर्भाधारण जुयाः 10 ला पूर्ण जुसेंलि राजकुमार छम्ह पुल। थुम्ह राजकुमार तसकं हे बांमलाःम्ह महाविरूपम्ह जुयाः स्वये हे ग्यानापुसे च्वंम्ह जुयाच्वन। ख्वाः हाकुसे च्वनाः चिमिस ततःपु जुयाः मि तःपु जुयाः ख्वाः राक्षसी थें ज्याःगु ख्वाःम्ह पुत्र उत्पन्न जूगु खनाः रानीया मनय् तसकं विरक्त जुयाः सह याये मफयाः मूर्छा जुयाच्वन। रानीया सखीपिन्सं नाना प्रकारं धैर्य बियातल। मेपिनि राजकुमार जन्म जुल धकाः हर्ष ताय्‌काच्वन। रानीया जक ख्वाः खिउँकाः बिरह यानाः करुणामय लुमंकाः थःम्हं अष्टमी व्रत दनाबलय् ख्वाः खिउँकाः च्वनागुलिं थुज्याःम्ह बालक जन्म जुल, आः सुनां रक्षा याइ धकाः नाना प्रकारं शोक यानाच्वन। इच्छाकुश महाराजं नं थःम्ह पुत्र जन्म जुल धकाः धाःगु न्यनाः लय्‌लय्‌तायाः पुत्र स्ववंबलय् बालक खनेवं आश्चर्य चायाः मनय् भय ताय्‌काः हथासं लिहां वयाः मनय् तसकं हे सुख मदय्‌काच्वन। थौंया न्हापांगु ब्व थन हे क्वचाल। थ्वया क्वय्‌या चाहिँ ब्व कन्हय् चाहिँ लुमंक न्यनादिसँ।